बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि वॾियूं हेडलाइंस। जैकबाबाद में मौलादाद थाणे जी हद ॻोठ भाई खान बुलेदी में ज़मीन जे पुराणे तकरार खां बुलेदी बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़ो, 2 ॼणा ज़ख़्मी, सिविल अस्पताल जैकबाबाद मुंतक़िल। मुतासिर धुर जे नादिर बुलेदी जो चवणु हो त पुट ज़मीन ते हर काहे रहियो हो त राहिब अली ऐं मजीद बुलेदी हमलो कयो। पुलिस मूजिब झेड़ो ज़मीनी तकरार तां थियो आहे। फरियादी पहुचण बाद केस दाख़िल कयो। जैकबाबाद में सिविल लाइन थाणे जी हद चन्ना पाड़े में कारें तकरार तां गुरगेज ऐं बाज़दानी बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़ो। गुरगेज बिरादरी जा दादन ऐं शाहन गुरगेज ज़ख़्मी, ॻणती जोगी हालत में लाड़काने मुंतक़िल। पुलिस मूजिब वाक़ियो पुराणे कारें तकरार तां पेश आयो ऐं धुरियुनि विच में अॼु फ़ैसिले जी तारीख़ रखियल हुई, जंहिं ते गुरगेज बिरादरी पारां अमल न कयो वियो त झेड़ो थी पियो। पुलिस जे तालका सिविल अस्पताल में डॉक्टर न हुअण ऐं ऑक्सीजन न मिलण सबबि फौत थी वियल मासूम नींगर सफ़ीउल्लाह दश्ती सां इंसाफ़ न थी सघियो। सेक्रेटरी सिहत पारां जोड़ियल जांच कमेटी जी टीम बि ठुल न पहुची सघी। जमीयत उलमा इस्लाम पारां नींगर जे फौत थियण ते इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। गुलामुल्लाह शहर में बिजली जो कम कंदे हेस्को जो कच्चो मुलाज़िम शकील ख्वाजा करंट लॻण सबबि पोल तां हेठि किरी फौत। मुलाज़िम ख़राब ट्रांसफार्मर खे चकासे रहियो हो त ओचितो बिजली अची वई ऐं करंट लॻण सबबि नौजवान पोल तां हेठि किरी ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे इलाइक़े वासी अस्पताल खणाए वञी रहिया हुआ त रस्ते में ई फौत थी वई। कानपुर महर लॻ 12 वरियनि जो नींगर असदुल्ला पिताफ़ी पैर तिरकण सबबि मच्छी जे तलाउ में ॿुॾी फौत। नींगर जे ॿुॾी वञण जी इतला ते वारिसनि खेसि बेहोशी वारी हालत में कढी कानपुर जे सरकारी अस्पताल खणी आया, जिते डॉक्टरनि पारां नींगर जे फौत थियण जी तस्दीक कई। दहरकी में हिंदू नौजवान सच्चानंद नारीवाह में टपो खाई आपघात करे छॾियो। नौजवान जो क़ौमी शनाख्ती कार्ड ऐं मोटरसाइकिल रेहड़की नारीवाह भरिसां हथ। मक़ामी टोबनि पारां नौजवान जी ॻोल्हा जारी। वाह पाणी सां भरियल हुअण सबबि इमदादी टीमुनि खे मुश्किलातूं पेश अचण लॻियूं। आबपाशी अमलो इतला बावजूद गायब। खैरपुर नाथन शाह वेझो ॻोठ डंगरवासी 19 वरियनि जो मोहम्मद इलियास लांगा नांग जे कखण सबबि फौत। नौजवान ज़मीन ते कमु करे रहियो हो त खेसि नांग कखियो, जंहिंखे फौरी तौर सीता रोड IHS अस्पताल खणी आयासीं, जिते वैक्सीन न मिलण सबबि असांजो गभरू जवान तड़पी तड़पी फौत थी वियो। वारिसनि जो इल्ज़ाम। नवाबशाह में सर्कल ऑफिसर एंटी करप्शन असद कोराई पारां सरकारी प्लाट ते कब्ज़ो। शिकायतनि ते डायरेक्टर एंटी करप्शन जो छापो, कम बंदि कराए छॾियो। सर्कल ऑफिसर सरकारी प्लाट ते कब्ज़ो करे घर तामीर कराए रहियो हो, जेको बंदि कराए छॾियो आहे। संदसि ख़िलाफ़ महकमानी कार्रवाई भी कई वेंदी। डायरेक्टर एंटी करप्शन मीर नादिर अली। ठठो में UC चेयरमैन नूरदीन ख़िलाफ़ रहवासियुनि जो एहतजाजी मुज़ाहिरो। अॻवाननि अली हसन मलाह, वकील मलाह, रियाज़ मलाह, PTI अॻवान मुस्तफ़ा चांडियो ऐं ॿियनि जो चवणु हो त गुज़िरियल 4 सालनि में यूनियन काउंसिल जे अकाउंट मां 2.5 करोड़ रुपया ख़र्च ॾेखारिया विया आहिनि, पर असांखे UC में किथे बि 1 रुपए जो कम बि नज़र नथो अचे। हुननि घुर कई त UC चेयरमैन ख़िलाफ़ कार्रवाई करे हड़प कयल रक़म क़ौमी ख़ज़ाने में वापसि कराई। मीरपुर माथेलो में सिंध शागिर्द सुभाउ तरफ़ां ऑनलाइन क्लासिस ऐं सेमेस्टर फीस वसूल करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। शागिर्द अॻवाननि राशिद सियाल, ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई, फरहान मंगी ऐं ग़ुलाम फरीद मलहण जो चवणु हो त ऑनलाइन क्लासिस मां ॻोठाणे शागिर्दनि खे को बि लाभ हासिल नथो थिए। इन लाइ ऑनलाइन क्लासिस बंदि करे सेमेस्टर फीस मुआफ़ कई। जालपुर वॾा वेझो क़ाइम पीर दीनदार शाह ते रतो देरो वासी सरकारी मुलाज़िम नूर मोहम्मद शाह पारां मुबैना कब्ज़ो करण ख़िलाफ़ दरगाह जे मुतवली माही फ़कीर ऐं ॻोठाणनि सहाफ़िन आॾो दाहींदे चयो आहे त नूर मोहम्मद शाह गुज़िरियल 3 सालनि खां दरगाह ते कब्ज़ो कयूं वेठो आहे ऐं असांखे ख़ामोश रखण लाइ कूड़ा केस दाख़िल कराए थो। हुननि घुर कई त दरगाह ते कब्ज़ो कंदड़ सरकारी मुलाज़िम ख़िलाफ़ कार्रवाई कई वई। ही हुयूं हेडलाइंस। जैकबाबाद में मजलिस वहदतुल मुस्लिमीन पारां SSP जैकबाबाद बशीर अहमद बिरोई ख़िलाफ़ मुसलसल सते ॾे बि एहतजाज कयो वियो आहे। उन्हनि जा कहिड़ा मुतालबा आहिनि, अचो त संदन वीचार ॿुधूं। SP जेको आहे पंहिंजे माण्हुनि खे हिदायत ॾेई करे असांजे पुरमन जलूस जे मथां असांजा हथ ख़ाली दोस्त उनजे मथां जेको आहे पंहिंजो आंसू गैस हलायो अथई ऐं असांजा माण्हू 200 माण्हू ज़ख़्मी थिया आहिनि, उनखे शेल लॻा आहिनि। असांजो हीउ जेको आहे चीफ जस्टिस साहिब खां आर्मी चीफ खां मुतालबो आहे त हिन जी जुडिशल इंक्वायरी कई वञे। हिते कोई जज वेहे या कोई DIG लेवल जो कोई माण्हू हुजे त असांजी इंक्वायरी करे असां ॾोही थियूं था, असांखे सज़ा ॾे। पर जेकॾहिं हे ॾोही थिए थो त हिनखे सज़ा बि ॾे, हिनखे सस्पेंड बि करे हिनखे जेल में हणे। ऐं असांजो मुतालबो आहे इहो त हिन ज़ालिम SP खे हटायो। असां हिन एहतजाजी प्लेटफॉर्म खां इहो घुर था कयूं सिंध हुकूमत खां त ॾिसो तव्हां पंहिंजे वाइदे ख़िलाफ़ी न कयो। अव्हांजो वाइदो हुयो हीउ SP हटंदो ऐं हिन जे मथां इंक्वायरी मुक़ररु थींदी। असां तव्हांजे चैनल जे तवसुल सां इहो ॿुधाइण था चाहियूं त हीउ SSP जैकाबाद इंतिहाई ज़ालिम इंसान आहे ऐं जीअं त
हिन ज़ुल्म जी इंतहा करे चुको हुयो। वरी कल्ह हिन हिकु सहाफ़ी खे धमकाइण जी कोशिशि कंदे उन जे भाउ खे क्वार्टर घाट करायो आहे। सिटी थाणे जो मुंशी आहे उहो, ऐं उनखे चयो अथई अगरि अव्हां कवरेज ॾींदव त मां अव्हां जे ख़िलाफ़ु कार्रवाई कंदुसि। ही आज़ाद मीडिया जे ख़िलाफ़ु आहे, ही ज़ालिम आहे, ही जाबिर आहे। असां हक़ रखूं था एहतजाज जो। असांजे मथो ज़ुल्म थियो आहे। 21 रमज़ान जे ॾींहुं योम अली अलैहिस्सलाम ते पूरे पाकिस्तान में अहिड़ी सिचुएशन किथे बि पैदा कोन थी जेकी पोज़ीशन SSP जेकाबाद बशीर बुरोई जेकाबाद में पेश कई। हिन नंढड़े ॿार खां वठी नौजवान पोढ़े ताईं ज़ख़्मी कया असांजा, असांजे मथो फायरिंगूं कयूं, उनखां पोइ FIRूं कटे असांजे माण्हुनि खे हिन जेल रवानो कयो। उनखां पोइ अॼु ॾींहुं ताईं ही शख़्स पंहिंजी बदमस्ती खां बाज़ नथो अचे। अञा असांखे थ्रेड थो ॾिए जे अगरि एहतजाज ख़तमु न कयो त असां तव्हांजे मथां अञा FIRूं कटंदासीं। असांजो एहतजाज SSP जेकाबाद बशीर अहमद बिरोई जे ख़िलाफ़ु आहे, जंहिं 21 रमज़ान ते एॾो तशद्दुद करे निहते मुस्लमान शिया आज़ादारनि जे मथां तमामु मुस्लमान ननि जे मथां जेको आहे 21 रमज़ान जे ॾिहाड़े ते पाक मुक़दस ॾिहाड़े ते उन्हनि एॾी तशद्दुद कयो जो उन्हनि पुलिस खे एॾियूं अथॉरिटियूं ॾेई छॾियूं जो उन्हनि पंहिंजा ज़ाती हथियार इस्तेमालु करे, तव्हां हे फुटेज ॾिसी रहिया हो, ज़ाती हथियार इस्तेमालु करे आज़ादारनि जे मथां हवाई फायरिंग, शेलिंग, आंसू गैस, तक़रीबन उनमें असांजा 100 आज़ादार ज़ख़्मी थिया ऐं उन्हनि अलॻि अलॻि सां 2 FIRूं कटे 200 माण्हुनि ते असांजनि ते FIRूं कयूं। उनखां बाद असांजे मुसलसल मुमिनीन खे धमकाइण, उन्हनि खे जेको आहे सो प्रेशराइज़ करणु, ऐं कल्ह त एतिरे हद ताईं SSP जेकाबाद किरी चुको आहे जो आज़ाद मीडिया जे तमामु दोस्तनि सहाफ़ियुनि खे धमकाइण ऐं उनखे डिॼाइण त तव्हां इन धरणे जी कवरेज छो था ॾियो। SSP जेकाबाद असां तोखे ॿुधाइण था चाहियूं जेसीं ताईं तुंहिंजो जेकाबाद खां तबादलो नथो थिए, तूं जेकाबाद खां नथो निकिरे, तेसि ताईं असांजी हीअ बुख हड़ताल, हीअ असांजो एहतजाज जारी सारी रहंदो। जैकबाबाद खां पोइ रुख़ कंदासीं पनवाकिल जो, जिते तारीख़ी ॻोठ चूंडियल नुमाइंदनि जी बेध्यानी सबबि रोड जी सहूलियत खां महरूम आहिनि। पनवाकिल खां तफ़सील ॿुधाए रहियो आहे माजिद महेसर। सीन वक़्तु मौजूदु आहियूं पनवाकिल जे लॻ ॻोठ आहे चिचड़ो, चिचड़े जे भरिसां ॻोठ रोजो आहे ऐं लाखो लंजारी ऐं मुख़्तलिफ़ जेको आहे सो हिते ॻोठनि ॾांहुं रस्तो वेंदो आहे। हिते गुज़िरियल 35 खां 36 साल थी विया आहिनि जेको रोड जो जेको कमु आहे उहो रुकियल आहे। उनखां पोइ जेको आहे हितां जा जेके माण्हू आहिनि ख़ासि तौर ते परेशानी खे मुंहुं रहिया आहिनि ऐं उनखां पोइ जेको आहे सो हिते तक़रीबन तमामु घणा ॻोठ आहिनि उहे जेको आहे सो मायूसी शिकार आहिनि। जेके हितां जा जेके हुक्मरान आहिनि सिर्फ़ु वोट वठी विया आहिनि पर इनखे जेको आहे रोड ठाराए नथा ॾियनि। उनखां पोइ जेको आहे सो हितां जा जेके आम सफ़र ते जेके मुख़्तलिफ़ जे कारोबारी मर्कज़ आहिनि उहे बि हिते मौजूदु आहिनि। अचो त उतां ॻोठनि खां पुछो त हुनजो छा चवणु आहे। 32 साल थी विया न हिन रोड सां को बि अहिड़ो को माण्हू न आहे जेको सुलझियल माण्हू हुजे जेको असांजी पुठ भराई करे ऐं मालिकी करे। सभु माण्हू सिर्फ़ु जहिड़ो मुतालबो पंहिंजा पूरा कयूं, मक़सद पूरा कयूं, इलेक्शन में वोट वरितियूं, असांखे बेवकूफ़ बणायूं, हलिया था वञनि। कंहिं असांजो अॼु जो तो हीउ कमु न करे सघियो आहे। असां सभिनी खे उन्हनि खे इल्तिजा कयूं था त हीअ रोड असांखे बिल्कुलु असांखे खपे, असांजी ज़रूरत आहे। मेन मसइलो असां इहा आहे त असांखे इहा शइ खपे। 25-30 साल थी विया आहिनि त रोड जी न रिपेयर थी आहे न कुझु। असां हिन रोड सां तक़रीबन पनवाकिल ताईं पूरो कलाकु लॻी थो वञे पियो आहे। कुल 14 किलोमीटर 14 मिंटनि में ईअं सम्झो असांखे माना हिन रोड सां तक़रीबन न ॿार अची सघे थो न बचो। ॾिठो पाण त आबादी जे लिहाज़ खे एतिरी आबादी अचे वञे थी। 15-20 ॻोठनि जे मुश्तमिल माण्हू जेके ॻोठनि जा आहिनि उहे हितां गुज़र थिए थो पियो। असां चूंडियल नुमाइंदा रद्द था कयूं त असांजे रोडनि खे कुझु रिपेयर कराए वञे या नवां ठाराए ॾिना वञनि त जी महिरबानी थींदी। नाज़रीन हिन ॻोठनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं त हिन जो चवणु आहे 36 साल थी विया आहिनि हितां गुज़िरियल वॾे अरसे खां वठी जेको रोड जो कमु आहे उहो रुकियल आहे ऐं हिन ॻोठनि जो चवणु आहे त असां जेके ॿिया बि हक़ीक़ी जेके जाइज़ी मुतालबा आहिनि उहे मञिया विया आहिनि। कैमरा टीम सां गॾु जेकब न्यूज़ माजिद मैसर पनवाकिल। ही हुयूं हिन ताईं जूं हेडलाइंस। वधीक ख़बरुनि में तफ़सील लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnews.com। फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब ख़बर।